राजीव गांधी न्याय योजना के तहत 2021-22 म होए धान खरीदी के किसान मन ल 21 मई के होही प्रथम भुगतान। राज्य शासन द्वारा जिला मुख्यालय मन म कार्यक्रम करे जाही आयोजित। एके संग 1700 करोड़ रुपया किसान मन के खाता म करे जाही हस्तांतरित। मुख्यमंत्री भूपेश बघेल हेलीकॉप्टर दुर्घटना म दिवंगत होए कैप्टन गोपाल कृष्ण पंडा आवास म पहुंच के दिहिस श्रद्धांजलि। परिवार के प्रति अपन शोक संवेदना व्यक्त करत हुए कैप्टन पंडा के चित्र म पुष्प करिस अर्पित। रायपुर म व्यापारी संग होए 50 लाख के लूट मामला म भाजपा उठाइस सवाल। राज्य सरकार ऊपर तंज कसत हुए धरमलाल कौशिक कहिस, का छत्तीसगढ़ हे अपराधगढ़? का एही तरह गढ़त हे नवा छत्तीसगढ़? दंतेवाड़ा म हार्डकोर नक्सली दंपत्ति पुलिस के आगू करिस सरेंडर। बुरकापाल, मैलावाड़ा, श्यामगिरी जइसे कई बड़े मुठभेड़ म रहिस शामिल। दंपत्ति ऊपर 7 लाख के इनाम करे गए रहिस घोषित। बिलासपुर म बेधड़क चलत हे अवैध खनन के कारोबार। दूरस्थ गांव के बाद अब निगम क्षेत्र के तालाब ले घलो मुर्रुम के होवत हे अवैध खनन। विभाग मुंदे दिखत हे अपन आंखी। हसदेव जंगल वाले मामला म आइस नवा मोड़। काटे गए पेड़ के मामला म वन विभाग एनटीसीए ला भेजिस रिपोर्ट। भेजे गए रिपोर्ट के अनुसार वन विभाग द्वारा पेड़ काटे जाए बर वन विभाग द्वारा नइ देहे गए हे अनुमति। मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान म अब मलेरिया के संगे संग टीबी, मोतियाबिंद अउ स्केबीज के घलो घर घर होही जांच। संभाग स्तर म छठवां चरण होइस शुरू, 35 लाख ले ज्यादा लोगन के करे जाही जांच। कोरबा जिला के स्यांग थाना अंतर्गत जंगल म एक नर कंकाल मिले से बगरिस सनसनी, हत्या करके फेंक देहे जाए के जताए जात हे आशंका। कंकाल के मिल सिंह के रूप म करे गए हे पहिचान। बताए जात हे गांव जाए बर निकले रहिस संबंधित व्यक्ति, फेर नइ पहुंचिस घर वापिस। अउ कोरिया सोनहत थाना क्षेत्र के ग्राम राउत सरई गांव म घर के भीतर सोवत कॉलरी कर्मी ऊपर धारदार हथियार ले अज्ञात द्वारा करे गइस हमला। हमला म कर्मी के मौका म ही होइस मौत। पुलिस ह अज्ञात आरोपी के खिलाफ हत्या के मामला करिस दर्ज। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।